मीरपुर ख़ास माइटनि सां ज़मीन जो तकरार हलंदड़ आहे, जंहिं बाद बासरनि मुखालिफ़नि सां मिली भगत करे मूं समेत भाइरनि मथां कूड़ो केस दाख़िल करायो आहे। कोट गुलाम मोहम्मद जे बुढ़ा कोट वासी मस्जिद जे पेश इमाम हाफ़िज़ अली नवाज़ बासरनि जे ज़ियादतियुनि ख़िलाफ़ प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते हाफ़िज़ अली नवाज़ सहाफ़ियुनि अॻियां दाईंदे चयो त संदसि माइटनि सां ज़मीन जे मामले ते तकरार हलंदड़ आहे, जंहिं करे झेड़ो थी पियो, जंहिंजो फ़ैसिलो ॻोठ जे मोजिज़ माण्हुनि कराइण ते चाहियो, पर कुझु बासरनि चौधरी नसीर अहमद सईद चौधरी सिद्दीक़ पारां फ़ैसिलो थियणु न ॾिनो ऐं मुखालिफ़नि सां मिली भगत करे मूं समेत भाइरनि मथां कोट गुलाम मोहम्मद थाणे ते कूड़ो केस दाख़िल करायो आहे। जॾहिं त बासरनि असांजो जीअण जंजाल बणाए छॾियो आहे, वधीक कूड़ा केस दाख़िल कराइण समेत मोतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि, जंहिं करे असां सख़्तु ख़ौफ़ ऐं हिरास में मुब्तला आहियूं। ॻोठाणे IG सिंध DIG SSP मीरपुर ख़ास ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी दाख़िल थियल कूड़ो केस ख़तमु करे बासरनि जे ज़ियादतियुनि मां निजात ॾियारी वञे, इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। ॿी सूरत में SSP अॻियां एहतिजाज कयो वेंदो। ब्यूरो रिपोर्ट साजिद सोलंकी, सिंध सोशल न्यूज़, मीरपुर ख़ास।